जी सारया ने, कैसे हो आप सब? और आप सबका फेर तै वेलकम है अपने प्यारे से व्लॉग में। और जो टाइटल और थंबनेल देख के आप दौड़े दौड़े चले आए हो ना, तो ये बात सच है भाई, एकदम कैल का प्लान बन रहा है हमारा। और मन्ने उरे मेरी माँ फंस गई। तीजो। माँ तो कदे तीजो और कदे कमलेश फंसी रहता है। कौन सी न कौन सी फंसी रहे भाई? फंसी रहे, तामे दिवे बाट देखो, कोई सी आवे, कोई सी। अरे कोई सी रोटी बनवा। हाँ। आ जान दे, मैंने तेरे पे के काम करवाया माँ? कोई सी परोठे आलू देखो आवे, कोई चटनी बनवावे धनिये धानिये की कुंडी में, कोई कोई दाल चूरमा बनावे। कोई दाल चूरमा। कोई घी कढ़वावा। कोई न्यू कह के माँ कासण मांज ले। देखो, कासण कुसण मांजण की कहा, उस टाइम पे चलो आलस में कह दें, लेकिन आलू के परोठे हुए, चटनी हुई, ना, चूरमा आया। कासण मांजण की न्यू कोनी कहंदी मैं। ये कर सका मड़ी मड़ी। सारे मैंने पहले न्यू कहे जाओ यार, रिंकू की मैं काम कोन करती, काम कोन करती। तू और मैं ऐड ला दे, किसे की माँ तो न्यू कहा करे ना। कि मेरा भाई ना तो तीजो का हरकत है, ना मेरा है। हाँ, मैं तो फिर आया पाछा जुटे जावा, रसोई मारी है फिर। और मैं नहीं, जुकर चूरमा होया या फिर पूड़े होए, जुकर टिंडी का घी कढ़वाना होया, हाँ, परोठे परोठे होए, बड़ा मानस करया करे इसे से काम तो भाई माया पे। इन्हें ना तो चून बेल का बेरा, ना घी लाण का बेरा। ओ, बेरा तो है, पर जो माया का हाथा में टेस्ट है नी। फिर हमें तो न्यू कोनी संतुष्टि होगा कि ये बढ़िया बना देंगे भाई, हैं? हाँ, पाछे तो बनाए लेवा, हाँ, पर धोरै न्यू हो जाए, बालक बेरा नहीं किसे बनाओगे, किसे खाओगे। और फिलहाल एक बांगे बोले दे, आसर कह के मेरे माँ। और इसे बना बांगे बोले सुके आले। इसे स्वाद परोठे बनाऊं मैं, तेरे लिए तो भी घणे स्वाद। फिर एक दिन मैंने पुआ के खुआ। चल ठीक है, अभी तो इतना गाम आऊंगी नी, असल तो आंदी कोनी, क्योंकि कई कई साल हम चक्कर लाग गए। पक्का बना के खुआऊंगी मैं तने। से साजा भी नहीं, सारे तने खुआने हैं। पक्की बात बोली, मेरे तो परोठा का रिश्तेदारियां में भी चर्चा है। एक काम करना पड़ेगा। के? देखो, उसमें जाओगे नहीं शीशा। हाँ। तो देख, आड़े मैं आके काम करूँ। सारा तने ओड़ा करना पड़ेगा। ठीक है फिर। और मैं सोऊंगी। ठीक है। या बात भी कदे तो माया तभी अपन नु मौका देना चाहिए कि माँ तू सो जे। हमने भी आराम मिलना चाहिए। या जनरेशन अपनी इसी है भाई, मतलब छोरियां का आगे भी काम करया और फिर बहुआं का आगे भी काम करया और सासुआं का आगे भी काम करया और गांव में मायके में माँ आगे भी काम करया। या लास्ट जनरेशन अपने वर्गी तो फिर सीधे ठहरे मर मर लिया करे, या बनदी बनदी नहीं, ब्लिंकिट पे तो या जोमेटो पे तो ऑर्डर कर ले। हाँ, एक बात और है। इसी है तो फिर थाने तीजा फंस गई, और इसी है फंस गई कमलेश। बेरा नहीं कौन से अच्छे कर्म करे थे पाछले जन्म में, जो हमने नुए तो रविता ने एंडी सासू मिल रही है, नुए मन्ने सासू, रविता ने। और नुए कविता ने भाई। हाँ। मौज होगी गाइस। तीनों ने इसी पसंद है तो बढ़िया बनाया खावा। और गाइस, फिलहाल चीज ऐसी चल रही है, परोठे मेरी माँ बनाने लग रही है रास्ते में खाने खातर, क्योंकि हम जावा हाँ वृंदावन। तो शुरू में तो थी कोनी, इब रितु उरे रहोगी। मेरी माँ बोली, "रितु के बनाए के चल जाएंगे, अपने दो दो गैल ले जाएंगे, उसने आज आज बनानी कोनी पड़ेगी, तड़के तो अगली खुद बनावेगी, आज की तो शांति दे दें उसने।" तो उसके बना के धर जाएंगे। बाकी दो तीन बंदे और रह गए घर में। और खड़ी आट पलायना हो गया। हाँ। मैं तो भाज के परोठी जाई, भाज के, ओके का करे, बाछी बुच्छी का करे बेचारी का उसका। तो गाइस, अब परोठे पराठे बना के पैकिंग मेरी दिखाऊं। इतनी गर्मी होने लगी कि हमारे घर में एसी चलने लगी। और जीत ने रितु ने तो बहुत ज्यादा लग गया करे, इनने जाडा भी घणा लागे और गर्मी भी घणी लागे। बेरा नी मेरी माँ तीजो ने तो कुछ भी कोनी घर, दुकान में लागू कुछ सुत्ती। दुकान में तो महीना हो गया अपन एसी चल रहे हैं। दुकान में तो महीना हो गया भाई एसी चल देने। ये देखो, इस साइड तो मेरे हो गए, इस साइड जीत के हो गए। पहले मैंने करे थे उसमें पैक। पहले तो मैं मेरा मित्र बन गई थी सलाह। या नहीं, इनकी बस स्टोरी बताऊं मैं। पहला तो मैं बोली, "माँ, मैं दोनों जावांगे, जीत रिंकू।" वो कल परसों की बात है। ठीक है, फिर इनका प्लान चेंज हो गया कि कोनी जांदे। बताऊं प्लान कुकर चेंज है भाई? हाँ। मेरे जीत की होगी लड़ाई। जीत बोल्या, "मैं तो जांदा है कोनी।" फिर मेरे नु हो गया भाई, इबकी बार तो जाना ही जाना है, क्योंकि 2 साल हो गए, पिछली बार भी जीत ने नुए गिफ्ट दिया था, इबकाल भी टाल दी। तो टिकट करे रखी थी मैंने, कल ही कर दी थी। तो माँ इबकी बार तो चलांगे, मैं और मेरी माँ जावा थे। फिर मेरे नु हो गया, माना रितु ने भी ले चलना। रितु फटाफट आ दुकान में, चल आपा चलांगे। फिर मैं बोली, "माँ रितु चल आपा चलांगे।" जीत बोले, "तो हम तीनों भी जो।" जद मैं आता रहा, रायली ने कह, "मान गया जी।" फिर या नु लेकर आया कि न जीत मान गया तो ठीक है, नहीं फटाफट पैकिंग करके आप इतनू चल पड़ांगे स्लीपर बस में। के बेरा कितने दिन तो हमारा जी कर रहा है कि हम बस में बैठा। फिर अरे नु भी है नी, तीनुआ का जाए काम कोन चलता, दुकान देख। फिर या बोली कि मैं ना ही लूंगी, क्योंकि मैं और चलूंगी तो फिर दुकान कौन संभाले, काम जमा बिखर जेगा, ना ओड़े मैं ऑर्डर पैक करन पाऊँ, ना ले पाऊँ पूरा दिन। लेकिन जीत पै कल्ली भेजी कोन गई भई बस में जाओगी या परेशान होगा, कि परेशान होण आला तो काम कोन था। इब भी मैं न्यू कह री के बस में चालो, क्योंकि बहुत दिन तै इच्छा है कि बस में चालां, किते ट्रैवल करां, लेकिन फिर जीत न्यू गाड़ी में चल पड़ांगे। तो उरे तै चालांगे मैं, मेरी माँ, कमलेश और जीत, और फिर आगे तै उठा लांगे माँ तीजो ने। माँ तीजो का भी पहले तै ही मन था, जिस दिन बात चली थी उस दिन बोली मैं भी चालूंगी, तो माँ डन है माँ। फिर वा तो माँ जावे, माँ एक तै भले दो हो जाएंगे, इसी साली माँ ने और ले चलना, क्योंकि या भी कहंदी रवे है तो जाण का मौका ही कोन बण्या। रेडी हां माँ, मैं सारे निकलने खातर। वैसे रात हो ली है, 8 बज लिए हैं रात के। आज मैं दिन में सो रहा हूँ, तो रातों रात चलांगे। इब गाम में चलांगे धमधाण, धमधाण तै माँ ने लेवांगे तीजो ने, और फिर आपां चारों जने, दोनों बुढ़िया, मैं, रिंकू, निकलांगे आगे वृंदावन साइड। मैं सोचूं रात रात ना आपां सफर कर लिया, ओड़े दिन में पहुंच जांगे सही तै। इब म्हारी चलण की तैयारी हो गई है। रितु बाय बाय करे। ये सारे उरे रहेंगे, मतलब रितु, रितु का भाई। मैं नीचे तक ले चलूं मैं। आ जाए। चाल। न्यू तो चाहे तू टिप्पण जी को लगा चाल, फिर और लग चाल। जी क्यों दबे है, बी था बना कर। अच्छा, बी, फिर तो रहने दे, मैंने तार हो गई। फिर बी पे, जी पे उतर लिए तू, हम बी में ले जाएंगे। हाँ, फिर मैं उड़े तै आ जाऊंगी, आधा रास्ता छोड़ के। और वो लड़ियो ना उड़े, कदे लैग जो कदे आज ज्यादा शाम कर दे। कदे जीत पावर की पौड़ी पैर में पाऊं। है कि आपां नीचे गाड़ी में करां सामान लोड और चलां फिर। हाँ, बांदर। मैंने बोली, मौसी संभल कर रहियो, उड़े चोरी चारी भी कर लेंगे। उन्होंने कहा, ना, मैं कोन करूँ। थोड़ा सुनना फर्क रह गया बेटी। मौसी उन्होंने तो पेटा में ले ली है। तो उठते सवेरे तक जावांगे। हाँ, रुको भी कहता मैं तो कई बार। बस आला रखो ना, कौन सा करेगा? चले? रुक जा, मैं कपड़े तो रिंकू वाले पैर में निकाल देता हूँ। रितु नहीं जा सकती भाई, इसका काम घणा है जानते। और रितु ने कहा जानते ही मैं तैयार हो जाऊँ, जो पहला इनकी बस में तैयारी थी रिंकू की, बुटिया की। बात करदे करांदे भी धमतैण के नेड़े लग गए, बस एक गांव और रह गया, फिर धमतैण आ जाएगी। और मेरी माँ न्यू कहा, यहाँ पे तो तोले पहुंच गए। तोले आ गए, इसा तो जनो जुगलाना है। माँ बेटी नहीं, इसे बातां के पूड़े है तारे हैं, इसे बातां के पूड़े तारे हैं, उसको तो टेम लग गया बतलाने में। सारी रिश्तेदारी की, सारा कुणबा की, नई पुरानी, छोरियां की, छोरियां की, बहुआं की, सारी चुगली कर ली है पड़ोस की लुगाइयां। तो फिलहाल भाई चुगली कोनी करी, जमा भी करी है गाइस, जमा सारी बात इसी करी है। Main, main. Main, main. हाँ। और पहुंचण वाले हाँ, इब जीत का बेरा नी तो म्हारी बातां में ध्यान था, बेरा नी अपने गाने में ध्यान था, कड़े था दिमाग इनका, बाकी ये चुपचाप आए, माँ बोर बेरा नी, हम तो इतनी देर में तो उसमें धमतान में आ बड़े। मेरी माँ ने तो बड़दे दिखे हैं बस। बड़दे दिखे। ऐ लिए घरां, पर म्हारे गेल आदू कोन थी, तो मेरी माँ देख लो लिकड़ के नहीं आई। इतने है जित्ते, जित्ते घरक्यां का भेदभाव देख लो, आदू कोनी तो कौन सा ही लिकड़ के कोनी आया। अर जे होंदी आदू, अरड़ अरड़ आंदे बिरड़ की ढाल। फिर भी आना था, उन्हें बेरा कोनी दिखा मन्ने। बेरा है, गाड़ी दिख गी। ए बेचारी ने चौधरण ने लेणे कोनी आई। आए गाड़ी देखी, इस तरह गेट पे भाजी आवे, गेट तो मन्ने खोल्या। ए ते को देख ले भी, तो चाल शिकायत करांगे थी चौधरण आगे। ना, गेट मन्ने खोल दिया। देख लो भाई, गोस्यां का भंडार। गोस्यां का भंडार। मेरी माँ के एक है, माँ ये जे आदू होंदी तो मेरी माँ भाजी आंदे भीतर ले सारे। अरे मेरी माँ न्यू कहते, मन्ने आपे गेट खोल्या, जमा नी आई तीजो। ए, मैं रहण दे, इब घणा बरत मिलाप ना करे, गेट पै आंदी सी होंदी तो। गेट बताई थी मेरे लगता ने। आपने न्यू कोन बेरा था कमलेश को? किसी ने बताई, भीतर बड़ी। अच्छा, बेरा कोन था फिर, नहीं तो आवर मेरी माँ। राम राम गाइस, नमस्ते ले, मैं कर दूंगी तारे। नमस्ते। लाडू पेड़े सस्ते। बोला, कुआड़ खोलूं के? मखा ना, कुआड़ ना खोल, मैं आप आ जाएंगे उतर कर। हाँ, फिर आज भी हाथ करे। आदू तो सै कोनी, और आदू भी फिर कोई नहीं लिकड़िया। कोई नहीं लिकड़ता। मैं तो खुद अरे बाजी हो रही है। सब बाजी जा। हैं, आदू बिना मैं चाय चप हो रही जमा। आदू तो घणी याद आवे। घणी याद आवे। हमने याद भी कर दी। ठीक है। बात भी नहीं करती, बात तो फोन पे। बेटो। माँ, ला दे कुश्ती वाला दा। उरे क्यों रे? उरे क्यों रे? सीधा कुश्ती दिखा दे। दिखा दीजिए मुझे। फिर बैलेंस कोन बना? मेरी ताई भारी है, तू हल्की है। हल्की हूँ मैं तो। खेली हुई कुश्ती। अच्छा। हाँ, और ताई पर कुश्ती कोनी बनती, ताई तो मजाक का कुश्ती नहीं, जुकर पाड़ा का कबड्डी। कबड्डी, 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 कबड्डी। सेंटर में खेली। मेरी माँ का बचपन का नाम है भुरिया। न्यू तो ताई भी खेली हुई है, पहली तो ताई मंडरा हो रही है। मैं तो दाल ला दूंगी, फिर वही बात, हमारी चौधरी कमजोर सा है। शरीर तो कमजोर कोनी है। बस की बात कोनी। अब बता जोड़ा, पहले तो बस की बात नहीं। तम चलो दोनों जनी, थारी कुश्ती करवाऊंगी उड़ै जाके ना। हाँ यार, तोड़वा दे तू आड़े। तू तोड़ बैठी रही है, आई तोड़ बैठी रही है, हम मरी जाएंगे ध्याड़े। आज मैंने करया व्लॉग शुरू, राम राम करया, मेरी माँ हो गई शुरू। हाँ। उसमें थी रसोई में। हाँ। इनने तो फंस जे है माँ। हाँ। तीजो फंस जे है, कदे मैं फंस जू, आ जान दे, मैं फंस गई, परोठे बनवाण लग रही है। हाँ, माँ, क्या है? फिर कमेंट करेंगे कौन सा न कौन सा। परोठे। अरे बेकार थी, बोला, रिंकू आएगी परोठे का, माँ रिंकू तो परोठे कोन खांदी है, माँ तो कोन खांदी। मेरी माँ ने बना लिए। कोया तो माँ तीजो फंस जे, कोया तो कमलेश फंस जे। बस वा टाल हो गई थी नी, बाकी घर आए दे बोर्ड इतना हो गया भाई। वो कमरा देखो हमारा जमा सुन्ना है, नी तो आदत थोड़ी हो रही थी, ओड़ै जांदे मंजू दीदी आ कर दी और वो दित्या चिरांट लाए माँ किसी किसा का बोर्ड हो रहा है। सारे ने रोना चाहवा तो माँ रोई भी। आए, आए माँ। क्या थे? आप तो भी कोने गला ही, इसका गला है तो सारे दिन खिलाए ही जाते, इसका गला हो रहा है, भी। फिर बोर्ड होगी, मैं तो रोने लगी। मैं तो माँ से बड़ी आदत बुरी। अच्छा कि मैं रहा खाया उसका, वो करना क्या थूके? आए। मैं कि मेरा वो टेंशन होगी। फिर वो चलो पै तो गए। फिर वो पै तो गए। वे धरे थे किते आंख्या के शामी, फिर वो तोड़ा तोड़ा में हाथ मारा नी तो नूना नूना हो जाए। कि मैं जिस दिन ज्यादा वो हो रहा था नी, फंक्शन था, भीड़ सी हो रही थी, मंत्री ने मेरे तो पकड़ा दिए, मन्ने शामी इधर दिए वे, तो सारा का शक नू भी हो गया, जिन्हों कौन से बालक बुलक काट दा होगा सामान की में गल्ला पड़ गया। पूनम का बटुआ, फिर पूनम तो फोन करया, हाँ। माँ वे तेरा बटुआ, माँ बाले जा रहे हो, देखिए, उतनी चेक करे, उसका भी कोन पाए। आई माँ के करूँ? फिर बोले रिंकू, काला बोले, ना रिंकू लग दिए थे, मारे बोले रिंकू धोरै फोन करूँ, मारे रिंकू धोरै कर ले भाई। तन्ने बताए। बोले गुठियां कर ले, फिर गुट्ठी देखी, देखी तो सुंदर है गुठियां कर ले। हाँ, वे छह भी छोटे छोटे नी तो गुठियां के बीच में उलझ गए होंगे। सारा ने उरे ही साजी ला लिया, जणू आगे लिकड़ना है कोनी सही, बात मान लगे। कोई ज्ञान की बात करे, कोई कि मैं, मेरी माँ पीवेगी दूध थोड़ा सा और फिर चलांगे। पहले बतेरा ग्लो आ रहा दूध पी पी के चेहरे पे, और कितना पीओगी? ये गाल रखा, मुंह तो गाल रखा मेरा। ग्लो आ रहा है चेहरे पे, ग्लो, ग्लो क्या होता है? ग्लो का मतलब नूर, लाली आ रही है। ग्लो का मतलब समझ गई। मतलब तुमने ये गूंद गाल रखा मेरा। हो गया हम रेडी, इब चलण खातर। 40 मिनट लग गए उरा आया ना हमने। आए हैं, लग रहे हैं बतराण, लुगाइयां के नुए चाल लगे। ओ, आज तो लुगाई गा दी है, वाह। पकड़ी। ये तो लुगाई चाबी भी। देख। के? क्या की छुट्टी दे? छुट्टी। तीन सासू बैठी थी, एक तो, एक माँ। के एनू तो सुन ले पहला पूरी। हाँ, के? मेरी ताई लिछमा देवे तेरी माँ की। आ जा। ले आओ। गला आवे के? ये तो धक्का है, ये ना, कोनी गलांदे। गला आवे के देख ले। ना, कोनी गलांदे। शेर की बच्ची है लिछमा। ये तो धक्का के नहीं पाई ढापड़ा है। शेर की बच्ची है लिछमा, किते मनांदी हो। ये तो शेर का कुतरिया। हाँ। भाई, बोल जा रहा है। शेर बेशक बूढ़ा हो जो, जिगरा तो वही रहेगा। अच्छा, शेर तो वो डर लगा कहने पे, हैं? न्यू बात से चलो गाइस, इब क्या कुछ कर। फिर मेरा बोल कर। अरे मुस्कान भी हमने गले टांग ली। मुस्कान नु बोली, इस पे पूछा ने माँ रह जाएगी कि रह जाएगी क्या उरे? तो माँ बोली, अके तो नाटै, क्या नाम है, गीतू ने बताया। छोरी बन दे, रितु भी रह। गीतू ताई और ने बताया, नुका रंदी तो कोनी यार, नुका इसकी घरां तैर जू, फिर माँ घरां के तारण आया। इसका ऊँ भी नहीं जान पड़ता बेचारी है, कहती, "मम्मा रा गल्ला ही चाल लेगी तो या, माँ गल्ला ही हो लेने।" इसने भी अंडा है लिया वहाँ गल्ला ही। ये अपना जो सामान है, यू और फिट करना है गाड़ी में एक बार, और फिर चला। जो जो देखो मस्ती में उतर रहा, ताऊ भी उठ गया। ताऊ ठीक हो? अच्छा, आया जो मैं गया था देखण, जो सो थे। अरे ठीक भी सा। जो जड़ी। अरे सारी हाण म्हैसां में बड़्या रहोगा कि लिकड़ेगा भी। ए, वा बुरी म्हैस तुम्हारी नू लड़ रही थी जणू के मरी। कति ऊपर न पेट कर रही थी, जुकर ये बहन भाई सोया करे नी सारे। बेहोश हो के ना तम सोया करो नू, खराटे मार मार के भूंडी डाल। तो ये सामान और पैक कर लिया हमें। माँ, तीन बार कर दे चौधरी के राम राम। कर दिए रे राम राम, चौधरी के राम राम। थम जाए तो। नमस्ते ताऊ। नमस्ते। ए, ए, ए। मेरी दूर से ले लियो। यो अड़ गया। अंधेरे में मजा नहीं आंदा व्लॉग बनाने में। इब बंदे हो गए घणे, गाड़ी हो गई छोटी, सामान हो गया घणा। कोई नहीं, मुस्कान ने तो ऊपर बिठा लियो छत पे। मुस्कान नहीं, दोनों चौधरण चौधरण ने बिठावांगे। हवा लगदी चलेगी भाई। मेरी माँ के देखो कितने चा चढ़ रहे हैं। के माँ? सुबह ही कूददी फिर आज। जाणा है यो, घणा राजी हो जाए देख के सारयां ने। यो के है? इसमें सब्जी है। सब्जी, मसाले, मिर्च। मतलब कि है। माँ आपकी दवाई लेके चल लगी सीएनसी। और भाई आप सब कहोगे जोजू ने बांध के क्यों राखो, क्योंकि हमारा भैंसां का काम है नी। टाइम पे यो जो ही खोलना मैं खोलां, जो ही बांधना है बांधां भी। हाँ, यो नू कोनी भाई, सिर्फ एक डॉगी है, म्हारा परिवार का मेंबर है, मेरा भाई की तरियां है यो। यो थोड़ा सा भैंसां का गोबर खाणा और वो आदत बिगड़ जाए इसकी, तो इस करके हमने बांधना जरूरी है। दूसरा हमारी ज्वाइंट फैमिली नी, नूना साहिल और कहानी बैज दे, बैज ले है, बर्तन चाट दे है। टमाटर टमाटर फूटेंगे। हाँ, नू ना ठूसो, आलू भी हैं। लो जी, होगे गाड़ी में पैक और सारे चल पड़े हैं। एक तै बोले दो, दो तै बोले तीन, तीन तै बोले चार और चार तै बोले पांच। ऐसे करते करते पांच हो गए। मुस्कान ने सीट बदल दी बे। बड़ा चौड़ा हाईवे पे चढ़ने तै पहले हमने कर ली थोड़ी थोड़ी पेट पूजा। उर तै किले तै खरक पांडवा तै चढ़ जाएंगे इस पे। चलो नू बताओ, सारयां ने के के खाया है आपने? रुक जा माँ, एक बारी बारी से बताओ। मन्ने भी कुछ नहीं, कोक ले आया था, मैं पीऊंगा। माँ। मन्ने तो क्रीम वाला बिस्कुट मंगाया। देखदे जाइयो आप सब। माँ। मन्ने चिप्स है, प्याज वाला। बता दे। हैं? चुलबुला। इसने चुलबुला कुरकुरा और मन्ने खाए हैं दो परोंठे कोक के गैल, पहली बार। दो खागी बे? दो। मरोड़ की जमा स्वाद लागे नरम नरम। चलो। ये मैं निखराम होगी सवेरे लगी। मेरी माँ तो शुरू होगी है इब्बे तै। दोनों जनी नू बतलांदी जाण लग रही। चौधरी ने गोला देख के सुथरा बन रहा है। मेरी माँ का पूरा राह चसदा तो लगा। इसमें मोटरसाइकिल को चढ़ सकते माँ। और देख, जुकर इब उर तै चढ़ गए आपां। हाँ। ये जोन सा आगे बड़ा शहर आवेगा नी, हाँ। जुकर जींद आया या रोहतक आया, हाँ, हाँ। ओड़े उतरण का राह मिलेगा, बीच में कड़ियां राह कोनी उतरण का। देख, जे एक बार गाड़ी चढ़ गई, फिर नहीं रुकनी कड़ियां, सीधे चालो भाई। और जान जान का यू, आण का परली साइड। नू भी कोनी के परली कट मार लिया, परली साइड बीच जा। जे मतलब इस पे चढ़ गए नी, हाँ, तो चढ़े। गलती तै, हाँ। पूरा चढ़ गए, मतलब कैथल तै, तो जींदे तै मुड़ के आणा पड़ा, बीच में कट कोनी। हाँ, हाँ। हाईवे पे ही आपां और चले जाण लग रहे हैं। ईब ड्राइवर बदल गया है, रिंकू ने संभाल ली कार्रवाई। हम भी चला लेंगे भाई, म्हारा परिश्रम दड़ा। और काम होता रहा, बदली कर लियो। चला लेंगे। चला लेवांगे नाटां। एक जनी हैंडल ना मोड़्या जाओ, एक जनी गेर लाया जाओ। फिर तो मेरे ख्याल में प्रेमानंद जी तो पहले आवे पहुंचांगे ऊपर सीधा। हाँ। नू कहांगे महाराज जी ऊपर आके मिलते हैं। ना जमा भी नहीं। थोड़ा, थोड़ा। तू देख तो, तू जो मारेगी गेर, मैं फेरूंगी हैंडल। खटाखट। खटाखट। इसे तो हमने भी कोनी चलानी आवे। ले भी, ले राम का नाम। चलो भाई। मैं बैठे, मतलब चलांदा चलांदा थोड़ी अकड़ सी नहीं हो जाएगा, वो वाला सिस्टम हो गया। तो मैंने रिंकू को पूछा, पहला तो नेट की थी, फिर आप ही का मन में आ गई कि चला लूं मैं थोड़ी देर। मैं आधा पौना घंटा तो सारा लगा ही दूंगी, क्योंकि एक बंदा तो बोर हो जाए नी गाड़ी चलांदा चलांदा भी। इब्बे तो सफर बहुत दूर है। सही लग जाएगा। चलानी है सही है तो। चाय पीण खातर रुके और मेरी माँ का सीन बताऊं, चलदी गाड़ी में तो मैंने आपको बताया कोनी, क्योंकि ध्यान भटकर आपका। देखिए, मैंने पाछे मुड़्या, एक माँ तो नू हो रही और या माँ मेरा के करे। अरे मुस्कान कड़िया नींद नींदा में होगी, उसका उड़े खिड़की पे बटन पाथ रह गया, शीशा उतर गया एकदम, वो ही फड़फड़। माँ उठी एकदम तेज, के? था कि मैं तो था। सच्ची यार, माँ तो मेरे नू करके करे। मजा सा। ए माँ, एक ढाबा पे रुके हैं बस, पूरा ते 1 घंटा एक का राह है आगे का। एक तो न्यू कर, एक न्यू कर। उरे चाह चू पी लिया एक बार, नींद आण लग गई थी। बाथरूम वूथरूम कर लिया थोड़ा बहुत। परोठे का डब्बा चाह लिया। आ जाओ। ये बंद तो नहीं कर रहे? खुली है। छुट्टी तो नहीं कर रहे माँ? इतनी चा तो हम ठंडा हाँ भाई, हाँ। हाँ, उधर। उधर ये इतनी महंगी दाल। इतनी महंगी दाल। 150 की है। बता, 150 की चाय, तीजो। वो खुद रहे हैं। अपन तो ध्यान नहीं कोनी करिया। हैं? बना के चा और थर्मोस मंगा लिया हमारे। सही बताऊं मैं, आदत लिए। उरा लग उसकी हुए खिचड़ी बन जे, कै घंटे हो गए? वो तो इसी स्वाद लाकर है। अच्छा। है, मतलब, घरां तो तमें तो थर्मोस में वो हल्दी 1 घंटे की। जितनी तो हल्दी आई है थर्मोस में, वो हल्दी तो के बने पान उसका। 1 घंटे में। साग उल्टा दूध न्यारा हो तो। ना, तू 1 घंटा हो जाए जब टोपिया में जब एक पीवे, ये तो हो गए थे 5-6 घंटे। ना, 150 लग रहे दिखते, फिर तो पी लेंदी। इसका तो भाई चोखी। हाँ, ये तो तुम्हें नरा वो था, नरा 150 अदरक नहीं है। हैं? अदरक। मतलब वो नहीं है। मेरी माँ नु कह रहे था, हमने इतनी दी 150 में, इतनी तो हम खिंडाए दिया। मेरे तो परोठे को लगे, मैं तो और कर लागू।